उप मुख्यमंत्री विजय शर्मा रायपुर के पुलिस कॉलोनी म आरक्षक के घर जाके ओकर परिवार वाले करिन मुलाकात अउ समस्या के लीन हवे जानकारी। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह आरक्षक नरेश मरकाम अउ उनकर परिवार वाला मन से मिले बर पुलिस हाउसिंग कॉलोनी अमलीडीह पहुंच के वहां चर्चा करिन। नरेश मरकाम के परिवार वाला मन से मुलाकात करके गृह मंत्री ह किहिन कि उनला पुलिस आरक्षक मन से मिलके बहुत अच्छा महसूस होइस। संगे संग परिवार के सदस्य मन से चर्चा करके उनकर घर परिवार के जरूरत अउ समस्या के बारे में भी जानकारी मिलिस। ए बेरे में आरक्षक नरेश मरकाम के कहना रहिस हे कि अचानक गृह मंत्री के उनकर घर आए के जानकारी मिले से ओ ह बहुत रोमांचित महसूस करत हे। बता दन कि आरक्षक नरेश मरकाम ह पहिली मोहला मानपुर जिला के ढूडी टोला गांव में पदस्थ रहिन हे अउ अभी ओह पुरानी बस्ती थाना में 2 साल से आरक्षक के रूप में काम करत हे। ए मौका म गृह मंत्री विजय शर्मा ह किहिन कि ए कॉलोनी में जतका भी पुलिस के सदस्य अउ परिवार वाला मन रहत हे, उनकर जउन भी समस्या हे, ओकर चर्चा ओ समय-समय में करत रही अउ उनकर समस्या के समाधान करे बर भी प्रयास करही। काबर कि पुलिस वाला मन से मिलके उनला अइसे लगत हे, जइसे अपन घर में ही सदस्य मन से मिले बर ओह आए हे। आरक्षक मन से गृह मंत्री ह आग्रह करिन कि ओमन ला समाज में जतका भी नशा या चोरी या दूसर किसम के बुराई फैले हुए हे, ओला दूर करे बर विशेष रूप से अपन समर्पण अउ लगन के साथ में काम करें। उनकर कहना रहिस हे कि पुलिस आरक्षक मन ला उनकर नौकरी में जो भी मुसीबत आवत हे या परेशानी आवत हे, ओला हल करे बर सरकार हर ढंग से कदम उठाए बर तैयार हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।